रामू। अरे, फेर भुला गेंव। मइच तो ओला पान ले बर भेजेंव यार। कब जाही ये भुलाए के बीमारी, पता नहीं साले हा। मालिक, ए मालिक, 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 अरे मालिक, वो बुटकू महाराज, वो बुटकू महाराज, अरे। एती आत हे, या लाम के डोरी धर के, हाँ? तोला बांध के, तोर आगू में मालकिन ला पोटार के चुमहूं कहत हे। मालिक, एक काम कर, ते छुप जा, ते छुप जा, जल्दी छुप जा मालिक, ते छुप जा। अरे, फेर मैं काबर छुपंव बे? मैं ओखर बाप ले नहीं डरों साले ला। अरे मालिक, वो बहुत गुस्सा में हे, कहूं तोर मर्डर झन कर दे। ते छुप जा मालिक, ते छुप जा, ते छुप जा। फेर तैं संभाल लेबे ना? मैं संभाल लूं। मैं छुपत हंव, हाँ, मैं छुप के देखत हंव। हाँ, हाँ, चल मालिक। अरे, त तैं कहाँ जात हस बे? त ओला संभालही कोन? हाँ, चले, मैं संभालत हंव। तैं रुक, तैं रुक, मैं संभालत हंव। अरे यादव, अरे कहाँ हस बे? अरे बाहर निकल साले। कहाँ हे साले? कहाँ लुकाय हे यार? कहाँ हे बे कुकुर? अरे कहाँ लुकाय हस बे? ओ साले, तोला कुटी कुटी करके गड़िया दूं। अरे कोन ला खोजत हस महाराज? अबे उही ला, जेकर आँखी में सुअर के बाल हे, तोर मालिक। आज मैं ओकर ले बदला लेके रहूं। अरे शांत हो जा महाराज, शांत हो जा। अपन ऊपर रहम कर। कहीं तोर बीपी बाढ़ गे अउ तैं मर मुरा गेस, तब मैं मजा पा जाहूं। हैं? मोर कहे के मतलब हे महाराज, अगर तोर गुस्सा में तोर बीपी बाढ़ गे, तोला कुछु हो जाही, हे ना, त तोर बाई ला तो मुहीच ला संभाले ल पड़ही ना। अबे दू कौड़ी के नौकर साले, तोर टोंटा ल काट दूं साले। अरे महाराज, गुस्सा काबर होवत हस? मोर कहे के मतलब हे, अगर तोर बीपी बाढ़ जाही, तोला कुछु हो जाही, त महाराजिन के सेवा एक अच्छा पड़ोसी होय के नाते मुहीच ला तो करे ल लगही ना। बने कहे बेटा। महाराज, आज के ये जालिम बैरी जमाना मा आस पड़ोस के झुझुट्ठा कुकुर मन, लरहा कुकुर मन ताक लगाए बइठे हे। अउ अइसन मा मैं अपन महाराजिन ला, मतलब तोर महाराजिन ला, अइसन लरहा कुकुर मन के आगू मा अकेला नइ छोड़ सकंव। मैं कसम खावत हंव महाराज, मैं कसम खावत हंव, पूरा सात जनम तक मैं महाराजिन के साथ निभाहूं। मतलब ओखर सेवा करहूं महाराज, सेवा करहूं महाराजिन के। बेटा, तोर विचार कतका सुंदर हे रे। तहूं बहुत सुंदर हस बेटा। फेर वो तोर मालिक सुअर के बच्चा, घेरी बेरी मोर घर में घुस के मोर बाई ला चुमू लेथे साले हा। आज मैं ओला नइ छोड़ंव। ए भौजी, निकाल साले वो नकटा ला। कोन हे रे कुकुर जइसे चिल्लात हे? आय? आई, बटुक भैया, आप? बटुक नहीं, बटुक नाथ शर्मा तरपोंगी वाले। अउ मोला ये बार बार भैया भैया मत कहे कर भाई। कइसे? भैया ल भैया नहीं त का सैया बोलही? अबे ते तो चुप रहा बे। अउ भौजी एक बात बता देथंव, आज मैं ओला छोड़हूं नहीं, जमाना एती के ओती हो जाए, मैं आज बदला लेके रहूं। अरे भाई, वो घेरी बेरी मोर घर भीतरी घुस के मोर बाई ला पोटार के चुमू लेथे भाई। आय, ये ठीक बात हे? ये आज मैं डोरी लेके आय हंव, आज ओला ये डोरी में बांध के, समझे बे? हाँ। अउ ओकरे सामने मैं आप ला चुमू लूं। छी दई, हमला सबके सामने सरम लागथे। आय? बटुक भैया, हाँ। ए बात आप ला शोभा नहीं देवय। अउ मैं लोक लाज वाली नारी हंव, मोर पति के अलावा मोला कोई छू भी नहीं सके। सही कहे मालकिन, एकदम सही कहे। मोला तोर ऊपर गर्व हे। ये होथे भारतीय नारी। अबे भारतीय नारी पिचक। हाँ, तो का कहत रहे आप? बटुक भैया, आपके गुस्सा जायज हे। हाँ, हाँ। फेर का करबे, एकर भूले के बीमारी के कारण ये सब होगे। सरी गांव ला छोड़ के मोरेच घर मिलथे घुसरे बर। आय, मोरे घर के आगू आके ओकर बीमारी बढ़े लग जथे। देख भौजी, अच्छा पड़ोसी होने के नाते ए दरी आप ला मोरे साथ देल परही। बताओ, बिलई ल दूध के रक्षा करे बर कहाथे। ए यादव, बाहर निकल। अरे काबर चिरहा ढोलक कस फड़फड़ात हस? अबे उजड़े चमन, यादव नहीं, यादव जी बोलिए। तो सुन बे ढक्कन, बदौल मुंह के खसमाड़ू कुकुर, यादव जी हो या यादव, हमला कोई फरक नहीं पड़े। सुन बे, जइसे खून के बदला खून, वइसे पोटारे के बदला पोटारेंगे अउ चूमे के बदला चूमेंगे। ये गलत बात हे महाराज, ये गलत बात हे। ये काय कहे रहेस? ये डोरी म मालिक ला बांध के, मालिक के आगू म मालकिन ला पोटार के चूमहूं। कहे रहेस ना? हाँ, हाँ, कहे रहेस ना? कहे रहेंव बेटा। हाँ, त ये डोरी म मालिक ला बांध अउ ओखर आघू म मालकिन ला पोटार के चूम। महूं देखना चाहत हों तोर में कतेक दम हे। हाँ, ठीक हे, ठीक हे बाबू। यार यादव, थोकिन हाथ दे तोर। अबे उजड़े चमन। हाँ। ये हाथ नहीं, फांसी का फंदा है। अउ रोज दूसर के घर में खुसरना एकर धंधा हे। सही के। महाराज, ओला छोड़, हाँ। वो करिया पागल हो गे। अच्छा। मैं का बोलत हंव, ये सब चीज मैं जानबूझ के नइ करंव यार। ओ, अच्छा। हाँ, मोला का हे ना, भुलाए के बीमारी हे। ओहो। अउ ए देख, ओखर ना डॉक्टर के सर्टिफिकेट घलो रखे हंव मैं हा। एक बात बता यादव। हाँ? ये भूले के बीमारी के चक्कर में अपन डौकी ल बहिनी काबर नइ किथस? चुप! ओतना भी बीमार नइ हंव मैं। काय वो तो बीमारी हवय, पर लिमिटेड टाइप के बीमारी हे। अइसे? हाँ वो, सही कहत हे। चुप रह। ले ना भटुक भैया, जउन होगे तउन होगे, गुस्सा थूक दे। अइसे? ठीक हे। चंदवा चल दिस। हाँ। यार मालिक। हाँ। मालकिन के एके बार केहे में डोकरा चल दिस यार। बने होइस। मोला कुछु समझ में नइ आइस। फेर का खन गे महाराज तोर? भौजी हा किहिस, गुस्सा ल थूक दे। थूके बर गे रहेंव। बने करेस, थूक देस। नहीं ते। नहीं त का उखान लेते बे? अरे, अरे, महाराज, गुस्सा झन हो महाराज, गुस्सा झन हो। गुस्सा होबे तोर बीपी बाढ़ जाही। आय? बीपी बाढ़ जाही, तोला लकवा मार दिही। हे भगवान। लकवा मार दिही त तोला। आय, मोर बाई का होही? ओला मैं संभाल लेहूं, ते चिंता झन कर। अबे! दीदी। अरे, अरे महाराज, अरे। दीदी, दीदी। हाँ? देख, मैं तोर बर समोसा लाए हंव, तोला समोसा बहुत पसंद हे ना? हव। आप मन इहाँ काय करत हो? हाँ, वो महाराज ह कोप वृद्धि तर्क वितर्क करे बर आए। मोला कुछ नहीं समझ आइस। जो भी है जल्दी करो, घर चलो। दीदी, ले ते समोसा ला धर, मोला घर में बहुत काम है, मैं जात हूँ। अरे कहाँ चले महाराजिन, अतका दिन बाद आए हस, कुछु चाय पानी नाश्ता विस्ता खा के जाबे। रामू, जा चाय बना बेटा। रहन दे, रहन दे। ले बहिनी, ते बइठ, चाय मैं बना के लात हूँ। हाँ, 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 आओ महाराजिन, आओ। अतका दूर ले आए हो, थक गे होहू। हट बे। बइठो, बइठो, आराम से बइठो। रामू। हाँ मालिक। महाराज ला कुर्सी दे बेटा। मालकिन, महाराज बर कुर्सी लान दे वो। अबे ते लेके आ ना। अबे ते का करत हस बे? उठ, उठ साले रोगहा। अच्छा लगिस। देख ना महाराजिन, तोर महाराज मोर ऊपर जबरन के गुस्सा करत हे। फेर तैं तो गुस्सा नइ हस ना? तैं तो जानथस ना कि मोला भूले के बीमारी हे। मैं सब जानबूझ के नइ करंव। ए देख, ए देख, मोर पास डॉक्टर के सर्टिफिकेट घलो हे। फिर एक घांव तैं अपन महाराज ला बोल के मोर से गुस्सा नइ हस बोल दे ना। आप मन कइसे कहत हो जी? हैं? मैं आप मन से गुस्सा कइसे हो सकत हों? आप मन तो मोर का? मोर का? मोर बड़े भैया जइसे हव। भैया मोरे राखी के बंधन को निभाना, भैया मोरे, ओए होए होए, भैया मोरे। कहूँ बात हे मोर काचा करौंदा, एसो के राखी में एला जरूर राखी बांधबे। कइसे बात कहत हो आप मन? राखी के इंतजार काबर करना? मैं तो राखी अपन साथ म लेके आए हूँ। हाय, हाय। भैया, अपन हाथ आगे बढ़ाओ ना। बढ़ाओ ना। अरे! नहीं, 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 नहीं। हाँ ना। अइसे कइसे राखी बांधही? सही बात हे, बिना आरती उतारे राखी बांधे में का मजा आही? रुको, मैं आरती के थाली लेके आत हूँ। अबे चिरहा जूता, तैं अपन मुंह ला बंद कर। देख महाराज, अभी का हे, राहु कालम चलत हे। अच्छा। अभी राखी बंधवाए ले रिश्ता में दरार आ जाही। मान जान मालिक, मोर दिल ल करार आ जाही। चुप! देख महाराजिन, अभी काय मुहूर्त ठीक नहीं हे। अभी राखी बंधाए ले ना ये रिश्ता कलंकित हो जाही। ओहो, गजकरण, ये बता, महाराज मैं हों कि ते हस? तैं हस, तैं हस। भाई। हाँ। त अच्छा मुहूर्त या बुरा मुहूर्त कोन बताही? ते बताबे। मैं बताहूँ ना? हाँ। हाँ। तो सोम हा शनि में घुसर गे हे, हाँ? अउ मंगल हा शुक्र में घुसरे हे। अउ ये घुसरम घुसरी के चक्कर में, अरे, बहुत अच्छा मुहूर्त मिलिस हे। सात जनम में नहीं मिलही अइसे। हाँ, ठीक हे, त मैं सात जनम बाद राखी बंधवा लूहूँ। अरे रुक तो, कब के मुहूर्त मिले हे महाराज, जल्दी बता। अरे का बताओं बेटा रामू, बहुत सुंदर मुहूर्त निकले हे आज के और अभी के समय के, अउ 3 सेकंड बाकी हे बेटा। एक, दो, तीन। नहीं।